नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी अमरेश अहिरान। आज बतावत बहुत खुशी हो रहल बा कि कौनो नया साल में नया काम करे जा रहल बानी। काहे से कि तारा लोग के पता होई कि हम 3 महीना पहिले से हम वीडियो बंद कर चुकल रही और वीडियो हम बनावत ना रही। एको वीडियो जाके हमारे चैनल पर चाहे फेसबुक पेज पर देख सकत तारा लोग। हम एको वीडियो 3 महीना से डालले नहीं की। हम सोचले रही अपन दिल के बात बतावत तनी कि सोचले रही कि हम 3 महीना के बाद नया साल आवे वाला बाटे 2024। तो सोचले रही कि नया साल में कोनो नया हम काम करब। ठीक बात, हम नया काम करे जा रहल बानी। आ जे भाई हई हमार नया चैनल बाटे, नया चैनल तूफान न्यूज भोजपुरी। जे भाई अब जेके सब कोई पर हम व्हाट्सएप पर लिंक भेजले बानी, सब कोई खोल के देख लेले होई। जे भी देखत ई वीडियो के, जे भाई चैनल के सब्सक्राइब ना कइले होई, भाई चैनल के जरूर सब्सक्राइब करिहो। काहे से कि चैनल के माध्यम से हर एक जना के न्यूज बनी और हर एक सिंगर के गाना प्रमोट करतनी। और जेकरा गाना प्रमोट करावे के होई, नीचे हमार नंबर लउकता 6209296014। ओकरा पर संपर्क करिहो लोग, और चाहे व्हाट्सएप करिहो लोग, चाहे कांटेक्ट करिहो लोग। हम कॉल उठा के बात कर सकतानी। और भाई लोग चैनल के सब्सक्राइब जरूर करिहो लोग, काहे से हमर चैनल ही नया बाटे। और एकरा 1 महीना में 1 के 1 के चैनल के सब्सक्राइब कर देवे के बा। वादा बा हिरान के। तो चलो लोग फिर मिलत तनी हम नेक्स्ट वीडियो में। भाई लोग सोचले रही पहले, हम इहे सोचले रही बात कि हम नया साल में कोनो नया काम शुरू करम और अगर से हम न्यूज़ बनाई कुछ भी। खास कर जौन चैनल खोलले रही पहले, उ चैनल हमार ग्रो ना कइलस ए साल में। तो सोचले रही कि अब ए साल में ना, अगले साल में हम नया साल में नया काम शुरू करके हम चैनल पर वीडियो अपलोड करम। हर एक जना के न्यूज़ बनाई। कोनो सा सिंगर बाचल ना रही कि जौना के हम न्यूज़ ना बनाई। आ सुना लोग एक बात और, 3 महीना बैठल रही। 3 महीना में जितना जना गरम विवाद में बाड़ा लोग, सब जना के रिलाई करे खातिर फिर से आ रहल बानी। तो चलो चैनल के सब्सक्राइब कर दिया लोग, आ बेल आइकन दबा के ऑल कर दिया लोग। आ भाई लोग जौन ई वीडियो देखा लोग, ये वीडियो के लिंक के ज़्यादा सबसे ज़्यादा शेयर करिए लोग व्हाट्सएप पर और फेसबुक पे। और चलो लोग फिर मिलत तनी हम नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए धन्यवाद। जे भाई हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कइले, चैनल के सब्सक्राइब कर ली। हाथ जोड़ के इहे विनती बा। और भाई वीडियो को शेयर करिए लोग सबसे ज़्यादा, और चैनल के सब्सक्राइब करके लाइक करिए लोग, कमेंट करिए लोग, और अपन-अपन विचार कमेंट बॉक्स में बताइए लोग। चलो लोग फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हो भोजपुरिया समाज।